अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। आप सुन रहे हैं सिंगर शंकर सिंह को। लागल दिल हमारा बाना, चम चम चमके राउर दरहबा रबा। मीनाक्षी फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो मुजफ्फरपुर। लागल दिल हमारा बाना, हे मैया चम चम चमके राउर दरहबा रबा। लागल दिल हमारा बाना, हे मैया चम चम चमके राउर दरहबा रबा। लागल दिल हमारा बाना। लागल दिल हमारा बाना, चम चम चमके राउर दरहबा रबा। मीनाक्षी फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो मुजफ्फरपुर। लागल दिल हमारा बाना, लाल चुनहरी मंगाएब देवी मैया के चढ़ाएब। लाल चुनरी मंगाएब देवी मैया के चढ़ाएब। फूल माला लेके मालिन तैयार बा। लागल दिल हमारा बाना, हे मैया चम चम चमके राउर दरहबा रबा। लागल दिल हमारा बाना, लागल दिल हमारा बाना। मीनाक्षी फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो मुजफ्फरपुर। चम चम चमके राउर दरहबा रबा। लागल दिल हमारा बाना। माई के मन हदिर बनवाएब, कीर्तन शंकर से गवाएब। माई के मन हदिर बनवाएब, कीर्तन रंजय से गवाएब। चरण पूजेला मुन चुन भरत तैयार बा। लागल दिल हमारा बाना, हे मैया चम चम चमके राउर दरहबा रबा। लागल दिल हमारा बाना, लागल दिल हमारा बाना। मीनाक्षी फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो मुजफ्फरपुर।